एकदम बुझाता तर ऊपर बुझाता तू की टेंशन मत ला। हमार ठीक तोहरा के तनको हमनी के अथु ना होखे देबल जाई ठीक ना। अपनी आँखी से तो दूर हमनी के रखते नहीं जानता नहीं मम्मी जी जिस दिन ना कि हे भगवान हे नारायण हे शिव गुरु जैसे हमारी बचिया के भर ले बड़े वैसने अच्छे अच्छे वो खा दी हो। आ जीवन में सब के उताना मारत रहल है कि बाजी नहीं है। अब दर दयाद पटीदार सब जान जाई कि हाँ फलोनो को पतो माई बन गई बिया। ए मम्मी जी रात में लाज लगेला कितना रवई देव करी पूरा ना आथु पोसनी जाता भगवान हमनी के रवई दी को हम। मत कोइल कोरी देखा पाप कनिया चढ़ावा तनी पाप नहीं खी चढ़ाव जैसे हमार बेटी भी है वैसे तू हमारे बेटी बाड़ू ठीक ना। आ कनिया पता न किलो तनी मम्मी हाइते जी हमरा के कुछ खियाई पियाई मत हमर एकदम मन नहीं के करत तो आरा के खियावता नहीं कि भाई नाती के खियावता नहीं। आय आदमी कहत अब तब तो भइल है बाड़ू अब का करे बाजिन बिया जाए तो हो ताटे तेन भगवान के घर में देर रहला अंधेर नहीं। चला ना नाती चल आवा तू बाहर आवा गोदी में लेके देखो तड़ू सोचनी ना के हमारे पत्तो है के लार न चुए से लेके आईनी कने के अपन खाई हमरा के खियावत ई 10 दिन रही ना त खराब ना हो खिया के त रौरा बुझाता के हमरा के औरु मोटावा चाहे त टेंशन नहीं लेबे के लड़का पढ़न होखे के चाहिए और ना तो भले ऑपरेशन से हो जाई लखा। हां ये मम्मी जी म डोर लागो त टुए तंसु खाला ये कहीं कवर खाला ये कहीं कवरवा खाला। बाप रे हम त कहता नहीं कि सुगनी और पोसतानी अपनी बचिया के भगवान ठीक है सब मैया भाई अरे का हो बचिया कहां बाऊजा अरे बोलो तो बाजी नहीं माई बोलो तो नहीं फौजी खुदरा हाय हे भौजी खुदरा। 5-6 साल से कान पाक गुरे है दुनिया के गांव घर के ताना सुनो लेकिन ये नु कहाला कि भगवान हमार के बचिया जोर कर देले बड़ी घर के हमारी आई मत गोड़ धोवे लाग त नहीं कोन अभी भगवान कोइले ना बोलू आई हे हम दादा, भी तार हमारी सेवा बच्ची। पानी करे खातिर के तू तब हमार बता। करबू और आँ? सास ससुर सब ठीक बा ना अरे मैं सब ला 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 तू खा के पानी अरे पी मैं हम बाद में खाई भौजी खातिर आ कोनी हनु ए भौजी हमर सास एक डिब्बा घी को के देले बाड़ी देसी घी अब घी खाए के इनके घी खाए सबको के देले बाड़ी के काची में रोछानी बनाए वाला फलान बाप रे चीज बाप को हम देले त बाड़ी ई सोचना के कदा ना खुश नसीब बानी के होइसन सास या होइसन न आ मैं रहे देना बाद में खाई भौजी पहले गोड़वा दबा लेबे दे हाथ को धो लेबे दे भौजाई के देखला बिना तोरो आंख तरस गइल बहुत तरी रे माई अब जबले होई ना तब ले जाए के थोड़ी बहुत के ना झगड़ा लड़ाई में कहत रहे कि बंझिनिया भी अतर भौजी बंझिनिया बने कर वंश ना होई हौ ना होई फलान ना होई चिलान ना होई आ दीदी अभी नहीं खेल रे ना अभी नहीं कौन खेल भइल बा कबे वहां के कौन तो बस भइल पहले बा? ही तैयार होत रहनी ये भौजी जे हम सुननी हो कि ना त हमर गोड़ ना हो छोहर त ना रहे जान जा सुखे संपन्न दे दिया देवता पितर सुखे संपन्न दे दिया भगवान भगवान बाल बच्चा देले बड़न एगो चीज तो हम लोग के कएगो भैंस हाको लागेला तो हम लोग के कएगो भैंस हाको डर कच के लागी हो डर कच के लागी तनी कौन मनी चीज के दर्द डर होई लागेला? सुई दिया सन ढेर दर्द होई ना हो जाई रुपये ना लागी लाख रुपया लागे चाहे 2 लाख लागे ऑपरेशन से वो खवाई तो न कोना ना बुझाई बोलू ना भौजी ऑपरेशन तो मत न कोना करो बुझाई सुनले बनिया ऑपरेशन ये पेट फाड़ दिया सा देख कौन तोरा जाए के बाटे भौजी, कटनी आ, कटे ये पेट फाड़ दिया सा आई हो भगवान नॉर्मल करवाई हो काम धंधा करत रह झाड़ ढेन त खाली उठ के सुबेरे झाड़ू लगावत रही सब देख ठीक मम्मी जी रही लगावे दी ना हमारे जियते हमार पतो है झाड़ू लगा अरे मैं तो टहरे त कम से कम सुबह सुबह हां चले ली तब जाली भोरे भोरे टहरे दिले। टहल के आले ली पेट चिरवा देबे हइये उम्र में त कने के रही हन ना ना 8 पॉइंट खून रहले 12 पॉइंट भइल बाटे चौकंदर पियावत नहीं जा ठीक कइले भाई ठीक कइले बड़ी भाई नाक जति छेना तनी छेना खियाई ना जा जानलू तू त ढेर ना जब के पिया तड़ू ना खयन पियन त कैसे त होई हम्म। कनी रुक कर देले बड़ी हमर सास चूरन लावा तनी घोर के पानी में तब का चूरन जी गैस ना बनाई गैस गैस ना बनाई लइका ठीक रही पेट में मोट झोट हो गोर होई ओकरा के गोर होके खातिर त बुझ ले जे हमर सब मरल बा नारियल पियो खाली ले दूध दूध बटुए खाली हां खाता नहीं लेट दे दी वहां के खाना बता चिताने ना सुतल जाला करवट सुतल जाला कि लइका न निमन रहे ठीक न चितान सुतला पर त औरु बढ़िया से रही न हेजा चढ़ जाई चिताने सुतबू त करे जा ओ पर भगवान कब करे जा पर लइका ना कल फलानी का करे जा पर चढ़ गइल बा ऊपर सीधे जना रात भर चल जाई। सही सुतनी है का डोरावा चाहत दुखात रहुए काहे न कहू तेल लगौले रहती चिताना सुत करवट सुतल जाला करवट उठल जाला ठीक न चितान ना उठल जाला ननु पहिले बताइनी है चल अब त तोहार दिन निक चाहिए है बाटे अब टेंशन मत ल
चली हो का करेला खइबू का भगवान खइबू पुकार कोर ना भी कुछ ना भी हाथ नहीं मछरी का लेग पीस ना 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 हैं? ना ना चल तनी ठीक से है चाय बना के दे दी अच्छा ठीक है बनाओ का रौरा करम बूची जी के कह दी बाप रे बाप पता ना खुश नसीब बानी के हतना दिन के बाद लइका फैका बोल तबो मम्मी जी कबो बझिनिया ना कहली आ हतना दिन के बाद भगवान सुनले बन त कता ना खुश बड़ी हे प्रभु सब कोई के ऐसने सास दी हो अरे माई रे माई तन हरान बोली अरे बाप रे बाप अरे दादा अरे माई अरे ठीक करके जाते धरा के तो बाटवा पे स्थान देन तलक से धरी लेकिन कुछू कह होई है नु कहल जाला कि देर बा लेकिन अंधेर नहीं खे आज बेचारी के कतना साल के बाद लइका होखे वाला बाटे जैसे भगवान बेचारी खुश से अथी भगवान जानन वैसे ही हमनियों के जानिए तो भगवान तो ठीक है नु हो जाई हो दुख में बानी जा ले अरे बाड़ू जाओ अरे हाँ ये चाची जी आई का समाचार बा हो ठीक है बाटे अपने सुनाई है चाची जी बड़ी खुश खबर या जीवन हवा पहेला न लागेला कि सिलब यस अरे तनी खाना का बनावो त रोटी और सब्जी बनाएम जी केवन चीज के सब्जी है कन्या एती के सतपुतिया के तन दे दिया त तनी हमारी पतो हिया के तनी काहे ना जी चाची जी बड़ी हम बनाए खुश एकदम खुश भइनी ना ये कन्या गांव जगर हंसत रहे भगवान मुंह करी खपोत दी हम काहे ना जी तब का हुए हम भगवान से मनावत रही बेचारी कहत रही ह त कितना दुख लागत रहे कहां से ही जा गांव दया दादीदार पतिदार झटीदार आ कि एकरी घरे एगो दिया बारे खातिर ना रही अच्छा त काहे हम देखी चाची जी एकरा न एती कहल जाला आखिर उतना कहली जा त भगवान सुन लेलन न तब ये कहे के ना चाहिए 12 गो खसी मन ले बानी ठीक ना हाँ। कि जब हमारी घरे बाल बच्चा होई तो हम जरूर भर अपन अंगना चढ़वाई पूरा दयाद बोलवाई खियाई तब का काहे ना जी जौन भाड़ा रहे रे भाड़ा बड़ी रखले बानी जानलू आ तनी आइनी यही गने घुमते बुचिया आइल बिया नीलू बुची नीलू आइल बिया बड़ा की त आए वाली बिया देख त कब तक ले आवेले अब हंसी खुशी पूरा परिवार बाटे जानलू त यही से पूरा हितई के लोग आवत अब दिन हवे का चलता के कितना दिन बचल बा अरे ये भदौआ में कॉले रहे 10 तारीख के तो भदौआ तो अब अनिल चल ही बा 10 तारीख के बाद 5 होइए गई 5 दिन में ना 5 दिन में कब खुशी सुना जी कोनो ठीक बा ना ये चाची जी ठीक है नु बा भगवान करस बेचारी के नीमने नॉर्मले हो जास ये कनिया एगो बात तोरा से छिपैले माने हमरा पचत नहीं के कौची जी हमारी पतोहिया के 2 गो लइका बाना इके हली एक या अरे बाप रे बाप कितना खुशी के बात पर जी पतोहिया कहे कि न तो बताइए बूढ़ी अब तो जानते बड़ो के गोड़ पर तेल लगा कितना पहले खुशी के बात बा ये चाची जी देखो ये नु कहल जाला भगवान भरे त ये के हली भरेलन तू हमरा के जेंगन देले वाला वही ने खुशहाली रखी हमारी बाल बच्चा के हां तब का के बिना हमार पूरा अन्हार रहल दुनिया आज पूरा उजियार होता न तब का ये काम से अगर कोई थूकत हंसल ना जाला ना थूकल जाला काहे जे हंसल बता त मुंह में करखा पोता नु गइल अब पताइए न जाई हंसले घर बसेला कनिया तब का केन कह जाला कि सब की उखिया पताई बा आज हमारी उखिया का पताई छुटी त काल तोर उखिया का पताई छुटी तब का छुटी ना हो कनिया हां का हो? ये सब बात बाटे बोलो खाना चाची गोड़ लागते बड़ी दिन के बाद आइले हैं आ खुश रह बबुआ का हाल बा ए चाची बड़ा खुशखबरी सुननी है का तो होखे के बोल हाँ, के बबुआ हमारी कनिया के दूध गो लइका होखे देखी वाला यार बा। मिठाई ने भुलैया मत काहे खातिर पूरा गांव जवार के मिठाई खिया के छेरा देवे के बा जब हमरा फांसी अच्छा वो ये मत की काम चाची मत करी है कि चाची। खुशी में केहू के चाची 12 गो खांसी भखले बानी भखले बानी मिठाइयों से गइल भखले बानी भखम ना तो भखले बहुते एगो खसीवा हमरा के दे दी है ना आ नाही बनी पूरा गांव के खाई हां जी ऐसे मजाक कर आ तू का कहला कि खाप चाची एगो दे दे तो का हो जे किनियो आ एगो के माने खइबा ए बेटावा तनी 1 किलो मंगत तनी बतियो रे त कनिया अरे हम अरे खा मजाक नहीं करत बन जी अच्छा खा लेबे के बा ले लियो त एक त हवा हेल रही अपन खाए के बा करे के हवा में हेल रही आ हो बाबू पता नहीं के हाई अस्पताल बा सरकरिया
ठीक बाटे जे दर दवाई ठीक करतन सन त लेके अब जाई पहले के बुए काहे कि छोटो के सरकारी मिली आजीबू मन त करता कि ना हो। लेके जाई ग्लोबल हमरा में इहो डर लागता न कि मान लो अथी प्राइवेट में लेके जाए चीर फाड़ मत कर देवस आ जाए त चीज खर्च कर दिया से त हमार जो बात परिवार ठीक ठीक भगवान। पैसा लागे ओकर हमार कोनो अथु नहीं ना ये चाची जी आ जाए दे हमरा भैया ले कह कुर्ता पैंट किनवा दिए चाची अच्छा का? बाबुआ ठीक बा कह दे बेटा बड़ी हमरा के हिलत तनी तारू कह। जान नहीं खे का खाद उत नहीं खू एकदम अरे बेटवा बहुत खा बदमाश बड़न जी इनको अरे बियाह बस। शादी करवावे के बाटे बुझाई बना कर लगी के चाची लगी के काके लगी के भौजाई लगी बुझाले सबसे मजाक करत रहेला सब लगी चाची तक के कर हाँ, तब का। तनी की ए जना ले जाई जल्लू कनिया ले ले जाई हॉस्पिटल में लेके आय? जाए ना सदर में बड़ी आ ये कनिया हमरे नाना का होत रहे ई है हमरा के मुआ देले रहली स हम ना जेबो में ग्लोबल में ले जाइबो करके ग्लोबल में हां ग्लोबल में नहीं खे तो गोलाम बारावा की लांगा हाँ। ग्लोबल अब रहो ऐसे ऐसे नाम धर देना पलट उलट के हम भुलाइए जाए ग्लोबल में ले जाइबो ई अपन होई दर दवाई अपन जीवन खर्चा बर्चा बैठी तन देखब हाँ चली ठीक है बाटे आला दुलार के बेचारी के निमने हो जाए नॉर्मल तो ठीक है न बाटे हो हाँ ठीक है कहल जाला देखा खुशी पर खुशी आइल बाटे एके हाली दू गो एके हाली बेचारी के एको गो ना रह सके बंझिनिया सब कोई कह के पुकारत रही सन बताओ हमर भौजी कतर की ए बुची दी पकौड़ी खाए के मन करता त काहे ना बनाई हो जतनी सबर है आलू काट देवे सबर है प्याज काट देवे आ हो ये बेसन और चौरठ डाल के खूब नीक से छान देतनी चौरा चौरा आ खा लियो ना आदमी कहेला कि ऐसन हाल में जवन चीज आदमी मांगलो तो दे देवे नहीं तो लइकन के लार चुए लागेला हो गई 5 गो तो अधिका बा घर परिवार के आदमी खा ली हन 4 गो प्याज काटे बा खूब नीक बनाए कतना खुशी के बात बा ए दादा गांव घर तन की जरूरत मई के मुंह पर करीखा लागिए नु गई कहत सन खेलौड़े कि ना अब ना होखी अब भगवान ना जगी हन बुढ़ा जी तब का ओकर बाल बच्चा होखी हमरा के उल्लू को कल रहत सन जब आवत रही तब देख ला जा मुंह में करीखा पोत ला जा कि भगवान दे देलन तुम काटी हो कटको नहीं की कहतनी मई के बाजी हई ओकरे बिया में ए नीलू बुची कहाँ बानी जी के हो का ए नीलू बुची रोवा आ के एकदम हां ये चांद हो गइल भौजी गोड़ बानी। लगता नहीं खुश रही भौजाई के करे धरे चले नहीं आ ये भौजी टाइम नहीं छे मिलता तो इतनी होनिया ना ये बचिया सोचत देखो ये बाल में आई भौजाई के नीके सेवा पानी कर जल्लो सोचनिया कि जाइम तने फुर्सत आहे में जाइम हम जाइम 1 मिनट खातिर फिर दौड़ ले आई तो का निक लगेगा ना ये बचे ये दू गो तीन गो दिन ए में बचल भौजी, बाटे जे सेवा पानी और बताओ कैसन बाड़ू भैया ठीक बड़ा नु हां ठीक बानी बाल बच्चा आ सब कोई ठीक हम बानी आत दमक लइका वाले के दुनो आवे खातिर रोवत रहल कनी कि ना नहीं खे जाई के मतलब ना जाइम हो नीलू बुची तो कोनो नहीं कोले के छोड़ ले भाई जी ससुई ने की हमार तो देखभाल बढ़िया से करी हन हाँ ना ये भौजी देखभाल निक से करे ले कौन कहीं की थी बाबा सन तनको कनी के कुछ कोई बोलला त टपे फोन करला मम्मी रे चाची ऐसे बोलली है बड़की माई ऐसे बोलली हां अरे कोटिया ना ये का लेन देन पहले बनी देखिए रौरे से भेंट करे आ गई हां फिर सोचनी कि रौरे बहाना कने वो से तनी भेंट कर ले रहा हां तब लास्ट नु चलत टुए हो लास्ट हां चलत राउर माई गई रही हम्म। हमरा घरवा तुए कहत रही कने आ ना डॉक्टर कहले बा कि 4-5 दिन मतलब लास्ट डेट बटुए 4-5 दिन में हो जाई तो होइए जाई त फिर चेक करावे के पड़ी हां राउर माई कहत रही कि 10 तारीख जी अरे बाप अरे आ देख ये कन्या का करे तू तड़ू हो कहां तक चौकी पर कुर्सी पे बैठ खाली हथवा तनी आराम से बैठे बचिया अरे बाप ऐसन देह हालत में पड़ी तनी उठ के बैठाई ना रौरा आव ना बैठल जाई आवता ढेनु पेटानी कर गइल बा अरे बाप अरे दिम जी अरे गोड़ा तेरे दोनों ने फैला के बैठा अरे बाबू बा अरे मेरे में देखिए कहा टाइम करा कना भौजी ये कन्या देखो पीढ़ा उठा यदि करके से कुर्सी टेबल पे बैठा त ई त अपने मन के थी भइल बड़ी मालिक भइल बड़ी देखो ऐसा शरीर में बचिया एने ओने मत घुमा कूद दिही चाहवा दिही गरम पके आ पिया नहीं हम घिवा के चावा पियता तब मन में गरुआ जाता तू ये कन्या पियले जब जबाई कुची पियबू ना त हमार नॉर्मल हो जाई ये घी देत रही चाय में मिला के आधा चाय आधा घी ना हमरा ले पियात रहे जबरदस्ती पियन थप्पड़ ताड़न के पिया आ पियत रही आ ठीक है नु बाटे ए कन्या कुछ खाए के मन नहीं नु करत खाए के ना, मन ना, ना, करत ना। होई ना त खा लिह जा भाई का लक्षण ना हो जिया स इन करे खातिर पकौड़ी बनावे मन जी नहीं के करतन से तीता खाए के मन कइला स त कने तीतन से
पकौड़िया बनाई त खा लेबो। हाँ का कने चलो की ठीक है बात है एम्बुलेंस के नंबर धइले बानी नु। कि का अरे हु सरकारी गाड़िया वाला के खिलावा एम्बुलेंस का हमें बैलेंस बगी कौन कस्टमर मिल नंबर हमरा ले मिलवा देला उहे गाड़िया के कने की अब इहे थिया जाता टुए त कनी कब तबियत खराब हो जाई तब कब ना। नंबर का रख के बटू 112 नंबर पकड़ हुए 102 नंबर पकड़ तो अपने आप आ जाई। हमने लेके सुन ले भाई त 112 पर फोन लागला पुलिस भी जी। तो का जी हमर भौजाई के लगा त प्रशासन नहीं आई पाल निका जी प्रशासन का करे आई उ गाड़ी दोसर नहीं आवेला लुई लुई करत दोनों तो लुई लुई करेला ना त ऊपर तनी दोसर लेखा बोलावल जाई मैं कहती बटुआ चलो जाके आवत नहीं के जे बैठबू हम बैठब अभी अब बैठल बानी त आधा घंटा उठब ना एजू से। रुको ये भौजी लेके आवत नहीं करहिया न रखले बनी मांजे खातिर ठीक है बैठिए बड़ी ननद खटत आई जा जब से आइल बाई जा तब से बैठे के लोग एकदम एथी नहीं के मम्मी जी कहले आदा ठीक है नु बाटे हो आए भगवान करस कितना दिन के बाद खुश खबरी आदमी सुनले बाड़न देखा हम पर एथी दोसरा ही बनी ना तब हम सुन लेबे त हमरा बर्थडे दिन में खुशी मिलत है ये बचिया कि कैसे उ भगवान निमन कौन कौन देवी देवता ना जानिए दीदी जी देखबे नु कोई नहीं हाँ, जाए तब कौन का। कौन आदमी देवी देवता काहे ना नहीं जेकर हो? जेवन ना कहे के तवन कहत रहे। आ देखो कहे वाला के कहे द मुंह पर खिलाक न गइल ये कह देला के ज्यादा ना कह देला ओकरा भगवान देबे करी हम मम्मी जी हमर कहां बानी कहा जे हमरा बुझे त ओनिए का त रह गइनी हमरा को गोई रहनी कल हुई ठीक बा ये कनिया हम जात तसे नहीं हमरो को उठौले चलम का होनी हट आवा बहरी जाता तुम जाई हम मत हो आ बहरी ना जी हां अपन घरवे में अरे बाप रे बाप अपन घरवे में तनिया में टहरत तसे रह अंगना में टहरम खाली हां चल केनी हो जाई बोइम ना नहीं खस देखो तो कैसे करत या अरे ओंघाई लागता रे जब ढीला हेर लिस बुचिया तो खूब ओंघाई लागेला जब से तोरी भौजी के ना कुछ खाए वाला ना की हम जाना तानी कि तू चटनी हो तो जो हबे ना करबू ल काहे नहीं की धइले बुनिया लेके हम रानी पानी है कि झूठ करवा के खिया के ले जाई अरे नीलुआ तन सु खइला सी ओइमे से फरला सी और कनिया के तनी देला सी कि लार और नाचई तनी की बबुअन के यही से कहतै न बुचिया कि बकरिया अरे नहीं आ कनिया किने कुछ कहले रही का रे ना हो आइल तो रही के आयुषा के माई घरे कह ताड़ी के कहिया के बा एक कनिया फलान से पूछत रही त ऐसे ही बात में भरमैले रही हम का करी और जे भौजी चल गोली तुम ही बता लास्ट दिन चलत टुए नजरे ह गुजरे ह केकर कैसा नांग भइल उनका पर पड़ल त कुछ अनहोनी हुई त के थी करी रे आ जाए तेरे साथ भर दुश्मन के न थूके अनहोनी काहे आदमी आपन छिपा छिपा रखेला हाँ। ये सब पूछते के कहिया हो पाए कनिया लास्ट दिनवा चलत टुए नु हमरे कहले से निकल गइल है ओ जब बैठल नहीं कि 10 तारीख के डेट देले बाटे काहे के छिपाई अरे दादा तू अतले दुआरे घरे आइए गइल अब हर भइल बाड़ू के हई ना हउ फलान चिला मार करत रहलू अमच दिए त थिले लोबाना सरसों ले मार चले चाहे हल्दी उर्दी मरचाई उरचाई लो खला ओ समझ दिए ठीक बाटे वहाँ से देव शाम के हम का जानले कि ओ जब बतिया दिन तक घर में आ जाता डरा में तो बीच में का बनवा देला मनले भाई सुन तब ठीक बटुए कौन ठीक बट रे दादा गांव घर के नहीं झूठी हलावा बाबा के है ये नु कहता नहीं गांव घर के करे जा त फाटल हो कि जा यो बटे का घरे भइल जब तेरा घरे भइल बोलत नहीं के हे करे मैं नहीं खे बोला दूसरा के हम का कहूं चाहे नहीं के बोलता आदमी भगवान हुए नु छोचिया लावत ये बड़की मम्मी भगवान- अगर मोहतरिया एक देखी त लातावा से मारत होई हम त कह दनी बच्चे तू अपनी घरे दुआरे रह हमारे घरे मत आव जान लू जा जा माई जब कहती है हम ना ना ये तो तनी निक लागेला कि लइका फैगन में तनी दूसर बात व्यवहार हवे आ माई बाप में दूसर बात व्यवहार हवे सुन जान ली कनिया नो कि जौन होखे सर सामान ले जावला हॉस्पिटल में तौन एगो झोरा में ककर रख दे वो घरी दौड़ा दौड़ी लागेला कि न तो अच्छे रुक जो खोलल बाड़ी तो अपना सब कुछ बुझाते रखे कि जौन सुती के कपड़ा तो वाला माई सब से ले कहत ली कि सुती के कपड़ा धइले त तनी दे घर में नहीं का रे हाथ ला सूती के लुगा पहनलू सूती के कपड़ा नहीं के घर में ओकरे घर में ना आजी बाड़ी रे तो आजी लुगा कमती फाटल होई कौन ठीक बटू दिया के ना दी हम छुट्टे के नीलुआ अपने काम में आवेला जेगने बुक कर अरे हम माई त निकला हमरे की कहता मानने के लिए बिस्ना दिहन जुट सच के गांव घर में हाला करे नहीं को पत्तो करे क्या करता हम लोग दे कहले बनी बुढ़िया के कहले बनी कि अपन सड़िया सुतिया का दे दिहा फाटल पुरान टुकी बनावे के उनन के गोदी में लेबे के
कहली कि हाँ, ठीक तो बाटे हम समझ नया साड़ी फाड़ देब बनी सब पहले जुटा के रखल जाला तू बुझाता न कि हो जाइनु तब कैसे कहला कि द्वारे बरियात लागल समझे के या काम ही नहीं खे कर ओकर मुंहवा देख के चिरई नियर मुंहवा हो गइल बा हमारी छोड़ बचिया जा तनी हम ही अजीले मांग लेबे का चचिया से मांगे के बारे अजीले मांग ले तनी जो मांग चार गो लुगा ओकर मुंहवा देख के सुगा नियर मुतना मुंह लागता न कि हमर बचिया के मुंह हेती चुकी भइल बाटे कहिया भगवान निके निके हो जाई त ठीक रहे।